कके सपोर्टिंग काटेला पोटिंग साजी सवेरे के बाटे ओकर रोटिंग। अरे हे साखी हो कके सपोर्टिंग काटेला पोटिंग साजी सवेरे के बाटे ओकर रोटिंग। अरे सगरो घुमावे त बड़ी मजा आवे चढ़ जाला ऊपरी मचनवा पर मिलो बा सखी हो पेंटर सजनवा बुरुस घुमावे जो बनावा पर मिलो बा सखी हो पेंटर सजनवा बुरुस घुमावे जो बनावा पर। गजबे कलर के करे सटाइल ओकरे आदा बादिलों में समाइल माजा खूबे पावतानी सखी जहिया से बानी हम ससुरा में आइल। ए सखी गजबे कलर के करे सटाइल ओकरे आदा बादिलों में समाइल माजा खूबे पावतानी सखी जहिया से बानी हम ससुरा में आइल। अरे प्यारी को देले सज बना देले रोहे न तनिको घुमानावा पर मिलो बा सखी हो पेंटर सजनावा बुरुस घुमावे जो बनावा पर मिलो बा सखी हो पेंटर सजनावा बुरुस घुमावे जो बनावा पर। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। असिना राइन पिया माने ले बाड़ा रंगेला जब हमर दुनु गुबारा मनीषा आसी परे मिए सखी हो खेला नहीं हमर सहारा। रूपे सपिया माने हमके बारा रंगेला जब हमर दुनु गुबारा मनीषा आसी परे मिए सखी हो खेला नहीं हमर सहारा। अरे रुसिल हम हो मानावे बिकी राजा के गानावा पर मिलल बा सखी हो पेंटर सजनावा बुरुस घुमावे जो बनावा पर मिलल बा सखी हो पेंटर सजनावा बुरुस घुमावे जो बनावा।